तो संगवारी हो, मुनगा ल छिले लगथे। संगवारी हो, मुनगा ह कई ठन सब्जी में मस्त। संगवारी हो, संगवारी, हर सब्जी ना अच्छे से धो धा के अपना बनाया करो। हाँ। संगवारी हो, काबर वाह। तो संगवारी, मसाला मन मिक्स कर लेथन। दाल में मसाला पूरा मिक्स कर लेथन। वाह, देख सकत हो, हमर दाल मुनगा ह मस्त से बन गे संगवारी हो। एदे दिखा माँ उठा के। हाँ। कमेंट करके जरूर बताया करो, काबर की गलती होही तेन में भी सुधारे कोशिश। ए लड़की मन के लिए जेन शादीशुदा भी नहीं होए हे, हाँ। तो संगवारी हो मोर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला हमर नया वीडियो में स्वागत हे। अउ संगवारी हो, आप मन के डिमांड बहुत ज्यादा आथे कि रेसिपी वीडियो बनाबे अम्मा कहिके। तो संगवारी हो, देख सकत हो, आज मैं बनाने वाला हूँ मुनगा, एदे। अउ संगवारी हो, मैं बनाहूँ दाल मुनगा। तो संगवारी हो, चलो एला पहले से छील लेथन। अउ संगवारी हो, ये आय हमर घर के मुनगा, हमर घर झाड़ हवे। तो संगवारी हो, चलो एला साफ सुथरा कर लेथन। संगवारी हो, मुनगा ल ऐसे तरह से छीले लगथे। संगवारी हो, का छिलका निकाले लगथे। तो संगवारी हो, चलो सबसे पहले हमन छील लेथन। तो संगवारी हो, मुनगा ल छीले लगथे। संगवारी हो, मुनगा ह कई ठन सब्जी में मस्त राजा सब्जी बने मुनगा ह, काबर की साफ सुथरा करना बहुत जरूरी हे, काबर ये बिना छिलका के ही निकाल सकत ना, मायला ये दे। छिलका निकाले बिना नहीं बने, काबर की एला भी भगवान गाँव डहन के बहुत महंगा सब्जी हे, हर घर नहीं, हमर घर तो बहुत सारा हे। संगवारी देख सकत हो, मैं छील रहा हूँ। हाँ। हमर बर हो जाही। अतना हो जाही। संगवारी सबसे पहले धो लेथन। ओकर बाद चालू करबो खाना उना बनाए के। तो संगवारी बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, एला अच्छा से धो लेथन, ओकर बाद बनाबो सब्जी ला। संगवारी हो, संगवारी, हर सब्जी ना अच्छे से धो धा के अपना बनाया करो। हाँ। संगवारी हो, काबर की कंकड़ वंकड़ लग गए रहिथे, छीले के बाद भी छोटे छोटे कीड़ा भी रहिथे बहुत, ठीक है, मन में थोड़ा साफ सुथरा करके। सब चीज के व्यवस्था है, पानी काली हर चीज की तंगोटी नहीं करनी चाहिए। तो दाल मुनगा बनाबे ना? तेल अपन अनुसार से डाल सकथो संगवारी हो, देख सकथो। अउ संगवारी जाके ये भुंजा सके। हाँ, मुनगा ताकि भुंजा सके। हरा है तो ज्यादा टाइम लगही थोड़ा। अब इमे फिर तेल थोड़ा गरम होन दे। गरम हो तब डालबो। हाँ। संगवारी हो, तेल हो चुके गरम, अब हमन डालथन जीरा ला। संगवारी हो, जीरा डाल दे। ये जीरा। मस्त से अब एला थोड़ा से तल देथन मुनगा ला। वाह, मुनगा चले गए कढ़ाई में। थोड़ा से भुजान दन संगवारी हो। हाँ, अउ हमन अभी घाट लेथन दार ला मस्त है। दार घटाई में पूरे बस के। अउ एमे डाल देबो नमक, मिर्चा, सब चीज ला। संगवारी हो, दार घोटनी बोलथे ला, प्लास्टिक के हमर घर से बहुत ज्यादा। लकड़ी की है। लकड़ी घलो के? लकड़ी के। लकड़ी के, प्लास्टिक के है। ये प्लास्टिक के है। मैं तेल दुकान की सब चीज यूज कर रही हूँ। तेल दुकान की। दिखाओ। सेल दुकान के है। संगवारी तरफ से ले लेथन नमक मिर्ची। नमक, मिर्ची, हल्दी। सब चीजें बाहर लाए जरूरत नहीं है, इन्हें डाल देते। सब चीज ला माय एक जगह रखेगा मस्त। अपन जरूरत अनुसार हर चीज ला। अपन जरूरत अनुसार हल्दी। एक झन कोन कमेंट करिस हे, कढ़ी में हल्दी कम डाल दे रहिस कहिके। ये वाला में ज्यादा डला गे हल्दी है रे। नहीं, ज्यादा नहीं डला है। मस्त हो जाते। कलर मिर्चा नहीं डाला मैं। तो मसाला डला चुके हैं। तब तक मुनगा भी रेडी हो जाही। संगवारी मुनगा थोड़ा सा भुंजान भी मस्त। संगवारी मुनगा अच्छा से भुंजान भी। देख संगवारी हो, हाँ, थोड़ा ब्राउन होन दे, लाल होन दे हल्का से। ये अभी हरा है, ये देखिए कलर आहे। हाँ। थोड़ा सा और ढाक देते हैं। तो संगवारी मसाला मन मिक्स कर लेथन दाल। दाल में मसाला पूरा मिक्स कर लेथे अच्छा से, तब बनी संगवारी हो दाल मुनगा। ये आय राहर के दाल। काखर दाल माँ? राहर दाल ना? राहर के दाल बनात हे माँ हा। अलग अलग दाल भी बना सकते ना? राहर के दाल में बना संगवारी, मैं अपन हिसाब से बनात हूँ, मोला ज्यादा दाल एकदम चूर जाथे ना, वो अच्छा नहीं लगे, अपन दाल मोला ठीक लगथे। तो संगवारी हो, ये आय राहर के दाल, अउ संगवारी हो, ज्यादा दाल ह चूर जाथे, वो मोर पसंद नहीं, अपन हिसाब से बना देता। देख सकते हो, अपन दाल मोला ठीक लगथे ते। अउ चलो अब एला भी देख लेथन, ज्यादा जरे मत। संगवारी, मुनगा थोड़ा हल्का हल्का ब्राउन हो गया, आप देख सकते हो, लाल हो गया हल्का हल्का। मस्त लाल हो गए। अब अतने पन में डाल देथन दार ला। अतने पन में डालना? ये आधा हरा है थोड़ा। नहीं, ठीक है भैया। अतना पन ठीक है। संगवारी हो, अतने पन में डाल देथन ना। हाँ। दार ला। तो देखो दार ह कैसे नाचथे। संगवारी हो, दार ह कैसे नाचत, देखो ये दे। अभी पानी डालबो थोड़ा सा चुरे बर। हाँ। देख सकते हो, दाल फ्राई बन चुके, मतलब दाल फ्राई मुनगा वाले। मुनगा, दाल फ्राई मुनगा। बघारे दाल, का कहिथे? मुनगा दाल ना? हाँ, दार मुनगा। दार मुनगा। हमन संगवारी संगवारी हो, एकदम सरल हे वाला रेसिपी हे गा। सीधा शॉर्टकट। हमर घर में सब चीज पर्याप्त है संगवारी, ज्यादा टेंशन ले काम नहीं है। काम नहीं है। अब ये दे, अभी थोड़ा से चुरन धर। तो संगवारी हो, मोर दाल मुनगा तो आधा अभी बन चुके हवे। और संगवारी हो, आप मन ला कौन सी सब्जी मोला बनाना चाहिए रेसिपी, ओला आप मन कमेंट में बताहू, काबर के आप मन के कमेंट के इंतजार करहूँ मैं हा। तो संगवारी हो, देख सकते हो, मोर दाल ला थोड़ा से पकन दे। हाँ, पकन दे, ओकर बाद थोड़ा अभी ढक देथन। ढक देथन, 10 मिनट लगही। 10 मिनट लगही। तो संगवारी, आप मन कमेंट करू कि आप मन ला और कौन सब्जी माँ बनाना चाहिए, माँ ला बनाना चाहिए। आप मन के कमेंट के ऊपर कुछ कुछ वीडियो बनाबो अभी एकदम। संगवारी ला बहुत ज्यादा पूछथो कि काबर बांधथे? तभी नहा धो चुकी हूँ, बाल धो, कैसे भी बांधो, कैसे झरे मत, ठीक है? तो संगवारी हो, थोड़ा से पकन दो, बने रहो कंटिन्यू। कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, थोड़ा पके बर टाइम लगथे संगवारी हो, तो चलो खोल के देखथन। वाओ, देख सकथो हमर दाल मुनगा ह मस्त से बन गे संगवारी हो, ये दे। दिखा माँ उठा के। ये। और संगवारी हो, हमन ज्यादा हल्दी डाल के नहीं खान, काबर कि अतने पन हमन ला ठीक लगथे। हाँ। संगवारी हो, आप मन ला देखा देथन, लेकिन स्वाद तो हमन ला लेना है। स्वाद कैसे है, का पता। हाँ, तो संगवारी हो, चलो डाल देथन कच्चा धनिया। कच्चा धनिया स्वाद। बाजार से लाए तो फ्रिज में रखा तो खराब नहीं। खराब नहीं, हाँ। मस्त है संगवारी। हरा धनिया। तो संगवारी हो, मैं मुनगा बनाए के रेसिपी आप मन ला कैसे लगथे, हाँ। कमेंट करके जरूर बताए करो, काबर की गलती होय तेन में भी सुधारे के कोशिश करहूँ। तो संगवारी हो, कमेंट जरूर और आप मन ला ऐसे रेसिपी चाहिए का और? और आप मन ला इसमें सब्जी भाजी बनाए के रेसिपी चाहिए का? खास करके बेटी मन ला, काबर की जे ससुराल जाने वाला है, हाँ। ओमन सीख ले रहा है, सीख ले रहा है। मोर से सीख ले रहा है। ताकि मैं भी किसी से सीखा, मोर नानी सिखाए संगवारी हो, जैन बाई, वो रायपुर से आ रही मोर नानी है, मस्त रही बेचारी है, मतलब हर चीज सिखा दे रही मोर नानी है। तो चलो संगवारी हो, एला उतार देथन अब। ये दे बन के तैयार, बन। और एला उतार देथन संगवारी हो। नीचे। ऐसे नीचे में, काबर की गिरी बोलथन, हम गिरी में डाल देथन। तो संगवारी हो, मोर मुनगा सब्जी बन के हो गए तैयार। तैयार। अब खाए के इंतजार। हाँ। और संगवारी हो, रेसिपी बताहू मोर यार का। शायरी बन गई। रेसिपी जो बनाथन, वो है ए लड़की मन के लिए, जेन शादीशुदा भी नहीं हो है। हाँ। तो संगवारी हो, मोर से सीख बहुत जन मन ला मतलब कमेंट आथे कि देख के सीखबो ऐसे करके। हाँ, देख के सीखबो अम्मा, ऐसे कहिके। तो संगवारी हो, ओकर सेती मैं बनाथों सब्जी भाजी। हमर वीडियो सोच कहाँ कहाँ तक देखथे, लास्ट बिलासपुर, कोरबा। सब झन ला आथे बनाए ला, और मैं भी हाँ दाल भात जो भी वो बनाथों, लेकिन मैं देखाथों सब्जी ला, एकर सेती देखाथों कि कमेंट ज्यादा करथो आप मन हा कि अम्मा सब्जी बनाए के जो तरीका है वो सिखाबे ऐसे कहिके। त मोर से जो बन सकथे संगवारी, वो चीज ला मैं सिखाथों। अउ आप मन के काम है सीखना, मोर काम है सिखाना। तो देख सकथो, कल हम मिलबो हमन हा ऐसने नया रेसिपी के साथ। तब तक के लिए जय जोहार, बाय बाय।